जय जोहार संगवारी हो, यूट्यूब चैनल छत्तीसगढ़ उत्सव ला लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो अउ बेल आइकन के बटन ला दबाए बर झन भूलव। धन्यवाद। जय जोहार, जय भारत, जय छत्तीसगढ़। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये कैसे होइस? एक दिन के बाद सब देवी मन, है नी, रास करे बर जात हे माता मन सब डंडा नाच। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लक्ष्मी, सरस्वती, है नी, हाँ, पार्वती, जतका देवी हे, ओमन सब, हाँ, रास खेले बर जात हे, गरबा खेले जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। डंडा चलत हे गा। अब ये रोज जाए ओमन रात के, देवी मन, शंकर जी कथे, "कहाँ जात हस वो आधा रात के आधा? कहाँ जात हस?" "ते कैसे करबे, माईलोगन मन के काम ला।" वहाँ जात हन ना, है नी, भगवान के काम में जात हन, भगवान के काम में जात हो। अरे कहाँ जात हो, तेला बता। कथे, "हमन गरबा खेले जात हन हो।" "कोन कोन?" कथे, "सब देवी आथे।" "तब तो नाचत हो तो अच्छा दिखत हो ना," कहा शंकर जी। सब माता मन आ गइस, है नी, अउ वहाँ नाच करत हो अउ डंडा खेलत हो तो अच्छा दिखत हो। वो दृश्य महूँ देखते हो। पार्वती ऐसे किहिस नी, "ते कहाँ जाबे, वहाँ छोकरा हे, अलाउ नहीं हे। वहाँ माता च माता मन जाथे, वहाँ छोकरा पीला नहीं जाए।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "कैसनो करके लेके जाबो, एक हाँ शौक लागत हे। मैं देख लेते हूँ वो दृश्य।" सब माता मन आके, हाँ, वहाँ नृत्य करथे, सबके रूप बदले, सबके प्रसन्न मुद्रा हे, अउ प्रसन्न काकरो चेहरा ल देखबे, ओकर से हृदय प्रफुल्लित होथे, वो जो प्रसन्नता हे, तो दूसरा ल अनुभूति होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जैसे कि काकरो मुख ल देख के जाबे, तब बस वो अब फुरथे या कहीं कथन, वो हमेशा प्रसन्न चित्त हे, हृदय ओकर जिंदा हे, हैं? अब काकरो मुंह देख के जा, नी पूरे, तो भी तो कहाँ मुख ल देख डारे ना, काकर मुंह देख के आवे, पुरुष नहीं कथन, तो ओकर मन खराब हे ना, अउ जेकर मन खराब होगे तब गड़बड़ होगे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो काकरो प्रति मन ला कसमल मत करो, काकरो प्रति मन में विचार मत आए, ओमे देखने वाला ल फरक पड़थे, ये बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ते प्रसन्न रहे अपन आप में, है नी? तो दूसरा तोला देखही नी तो ओकरो जीवन में प्रसन्नता आय। ये बात। फूल ला काबर पसंद करथे भगवान? फूल, है नी? केवल भगवान कर जाथन त फूल ला अर्पण करथन नी। हाँ, फूल हा, वो कन्हो जगह रहा, वो दुश्मन चिन्हे, न कहीं चिन्हे, अपन काम, ओकर काम का हे? सुंदर दिखना। वो फूल ला देखबो अउ मन प्रसन्न हो जाथे, है नी? ओला देख के वो चढ़ाने वाला घलो अउ भगवान ऊपर चढ़त हे तेकरो, जेला समर्पण करत हे तहू प्रसन्न, अउ जे चढ़ात हे तहू प्रसन्न। हाँ? तो फूल जैसे ही बनो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान ला प्रिय हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जीवन ला महकाय काम कर देथे। जे चढ़ाही तेहू महक गे, अउ जेकर ऊपर चढ़ गे तहू महक। तो जीव उसने होना चाहिए, काकरो प्रति दुख के कारण मत बनो। हमरो जीवन सुंदर हो अउ दूसरा के जीवन घलो सुंदर बन जाए। हम कारण मत बनन काकरो दुख के। बस अतका सोच लिस ना, तो ओकर जीवन कल्याण हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, "महूँ जाते हूँ, देखते हूँ वो रास।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो जाबे तो कथे, "हाँ, तो तोर माईलोगन बने लाग।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर माईलोगन बने लागही। ऐसे किहिस नी, तो मैं तो कहीं पहिरे पूरे नहीं जा, तोला मैं पहिराहूँ किहिस। हाँ, पार्वती पहिराइस गा कोचिया के। अउ पहिराइस हे लुगरा, ढांक दिस गप गप ले ददा अइसे। अब मुंह झन उघार दे। अब सांप डेढ़ी हेर तोर, है नी? सांप डेढ़ी हेर दिस, इहाँ इहाँ धो दिस, काबर रखिया रिहिस हे। अउ इहाँ इहाँ धो के बड़े बड़े चूड़ी पहिरा दिस गा। भलर्रा ला, है नी? अउ अइसे मुंह ला ढांकिस हे, मुंह मत उघारबे, तोर चंदन मंदन गड़बड़ हे दई दई। अउ अइसे तोप दिस गप गप ले, हाँ, अउ गप गप ले तोपे हव, जड़ंग बड़ंग रेंगना नहीं, आराम से रेंगथे, त कइसे रेंगहूँ कथे, अइसे झम्मा झम्मा, धीरे धीरे उसालबे पाँव, अउ अइसे रेंगे निसाकबे, तउ नहीं, तइसे पाँव ला देखा कनी खसकाबे, त भांवर परथे, तइसने हो, पीछा उसने करबे। हाँ, अउ गोठियाबे झन, हाँ, कोन हे कही त मैं जवाब दूहूँ, ये नावा ने मानी नहीं, गोठियाए कही कहूँ। अइसे किहिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले ठीक हे भाई, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब चले लग गे, अब चले लगी त लक्ष्मी घलोक तैयार होथे। विष्णु जी कथे, "कहाँ जात हस वो?" कथे, "हमन गरबा खेले जात हन।" त आधा रात के रोज इसने करत रहू तुमन। हमन जाबो कथे, "कहाँ जाबे, वहाँ छोकरा अलाउ नहीं हे।" अब एक झन अलाउ हो गे, वो तो विष्णु जी जानदार हे, हाँ, काला अलाउ नहीं हे कहा था, तो वो तो बड़े अलाउ आत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान से कहीं छिपे हे, भगवान नारायण कथे, "भले मोला जान नहीं देबे, नहीं देबे, लेकिन नीचे में देखूं, दर्शन करूं।" ओकर से का छिपे हे गा? वो आँखी मूंदी तो त्रिकालदर्शी दादा, तीन लोक 14 भुवन ला नियंत्रण करत हे, त ए माता मन उहाँ नृत्य करत हे, ते नइ देखे सकही। कहे लगे, भले झन लेग ना, हम तो नीचे देख डारबो। एक झन तो जा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी प्रवेश करिस त मोट टांट जी, सब आए रहा माता ते मन पतरेंगी बढ़िया। अब ये भसर्रा यहाँ छोकरा छोकरा सर रहे अउ जड़ंग बड़ंग रेंगे दादा, रेंग रेंग के टकराए हो। निच्चट अइसे अइसे करे नहीं कर, कइसे रेंगथस वो? बने नहीं रेंगथस का? वो अगवा के रेंगइया हे कदम मा। ये कइसे माईलोगन सही रेंगे? वहाँ तीर में तीर ता खड़े रहा, हाँ, गेट में प्रवेश द्वार वाला मन, हाँ, हाँ, प्रणाम करिस पार्वती ला ये, हाँ। ओकर बाद ये खुश रहे धरिस कथे, ये कोन हे? आन दिन तो नहीं आए। कथे मोर सहेली आ जा हे, आने दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में कृष्णा लाल साहू भैया की ओर से भगवान के चरण कमल में 100 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। अब बोहनी हो जो, अउ वही धीरे धीरे। जय। अब उहाँ रास शुरू होए लग गे, त ओकर संग गोठियाए सब सखी मन गे रहा के मन, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब गोठियाए धर, ये कोन हे? कथे मोर सखी हे। अई त ओकर संग गोठियाबोन कहिके लक्ष्मी जी आए, सरस्वती आए, अई नी, कोन गाँव रथस बहिनी? कहा त ये तो छोकरा हे। गोठियाहूँ त गड़बड़ होही। तब पार्वती आगू मा जा, ये बोले नहीं बहिनी। अई, कोन दिया? कथे नहीं। आवाज करत हे, कइसे? आज मंगलवार हे। केसरी नंदन अउ तेज प्रताप महाजगवंदन। अरे वही तो हनुमान जी बने रहिसे। पार्वती मैया कथे, आज मंगलवार है, हनुमान का वार है, सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार है। कि आज मंगलवार उपास हे बहिनी, अउ काकरो संग गोठियाए नहीं, न खाए नहीं पी। शंकर जी कथे, भले नहीं गोठियाए कथे, बाबा खवई पिए कार बंद कर, अउ यहाँ नाश्ता मिली ते मन खाही, मैं देखत रहूँ कहा। अउ वो काबर अइसे खाही तभो तो मुँह देख डारही। अइसने कहे लगे पार्वती, का करे वहाँ हे तेला देखबो। अब नृत्य चले लग गे, सबके हाथ में डंडा आ गे, अउ शुरू करिन गा रास। एती भगवान नारायण बैकुंठ ले देखे लग गे कि दृश्य, सब माता मन नृत्य करत हे, अउ यहाँ यहू के हे, एक झन पिता हा कही, अइनी माईलोगन बन के शंकर जी घलोक गे रहा हे, आँखी मूंदे हे अउ ध्यान मग्न हे अउ देखे लग गे भगवान शिव जी। ओ जब चलिस माता मन के नृत्य, यहू शुरू करिस, दू चार घाव अइसे अइसे करिस। हाँ, तहन तो जोश बदल गे। हाँ, एन मारे जेकर सन, हाँ, डंडा परे नहीं, वो डंडा वंडा फेंका जाए दादा। अई, ये कइसे नाचथे दई, इसने ते कुछ ना चाहिए। वो तो सुर बदल गे ओकर। प्रेम से बोल भगवान। जय। चला फेंका, दू चार घाव धीरे धीरे करिस। हाँ, शंकर जी जोश बदल गे, बाजा बाजी तहाँ। वो तो दुनिया के बेस्ट डांसर हे। ओकर असन कोई डांसरे नहीं। तागा। कइसे? तांडव नृत्य कथे, ओकर नृत्य ला दूसरा कर ही नहीं सकते। तागा। सब भुला गे, होरी रे रसिया, कहत रहत हे, धुम तना ना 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 शुरू हो गया। कहाँ के लुगरा कपड़ा, सब फेंका गे, धुम तना ना ना शुरू करिस नहीं। सब आई, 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 अब का आई, आई, पड़ जाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब देवी मन एक दार हो गई, आई, ये तो शंकर जी, दई, आई, आई। पार्वती को तो हद तो कहाँ कहाँ सब लोग बिगाड़ डाले। सब एक तीर में हो गे, जब नचई नाची दादा, धुम ता ना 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 कहि के देवता मन प्रगट होना पड़ गे। डांस बड़ विचित्र डांस हे। हैं? नटराज जतका डांसर हे ते ओकरे सेवा करथे शिव जी के। नटराज शिव जी बने नहीं, धुम ता ना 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 करिस, एक घाव पटकही नहीं, दू घाव पटकही धरती नहीं बांचे। अइसे डांसर हे। अउ एके घाव पटकही तहाँ सब देवता खड़े हो जाथे। ते बेस्ट डांसर हस महाराज। अउ तोर असन अउ कोई डांसर नहीं हे, पहला नंबर तिही आदमी खतम। काबर ये धरती च नहीं रही त अउ कते ओला पहला नंबर तिही। कइसे? तिही च नहीं बांचबे त ओला इनाम देबे। तेकर ले खतम करना, तिही पहला नंबर बन जा। कइसे? त शिव जी सही कोई डांसरे नहीं हे। धूम ता ना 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 करिस, दू घाव नाचिस हे, भगवान नारायण के आंख से आंसू बरस गे। वाह भगवान, देख तो मोर भक्ति में तेहा नारी बन के नाच दे, अतक तोर अविरल भक्ति कहिके भगवान नारायण के आंसू टपकिस नहीं, तब ब्रह्मा कथे बोहही गड़बड़ होही दादा, त टप ले कमंडल ल दता दिस ब्रह्मा। अब ब्रह्मा कमंडल में वो भगवान नारायण के आंसू हा रहे रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के आंसू कमंडल में झोंके हे ब्रह्मा, काबर? वो प्रेम के आंसू हे ना, भगवान नारायण के सेती भक्ति में शिव जी नाच दिस, अविरल भगत हस ते कहिके प्रेम के आंसू, दू किसम के आंसू होथे, एक ठन सुख के आंसू अउ एक ठन दुख के आंसू। हैं? करेजा उठथे तब दुख के आंसू, है नी? कई झन खुशी में एकदम खुशी हो जाही नी, तब वो आंसू निकल जाथे। त सुख के आंसू अउ दुख के आंसू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। आंसू धर लीस कमंडल में, उही, है नी, कमंडल रखे ब्रह्मा, तब भगवान का अवतार होना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त एकर बर धरती चाहिए। अब ये धरती कहाँ से बने हे? मधु अउ कैटभ के शरीर से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मधु कैटभ दो दानव रिहिस हे, ओकरे भगवान नारायण शरीर ल मंथन करके ये धरती के निर्माण करे। ये धरती में जो भी गिर गे, चाहे पुष्प गिरे, वो पुष्प गिर गे ते मधु कैटभ ल समर्पण हो जाथे। ओला भगवान में उठा के नइ चढ़ा, नइ ते धरती माता हे, उही फूल उगे हे, उही हर चीज उपजन होथे, त वो धरती में गिर जाही ते अशुद्ध हो जाही का? वो तो पवित्र हे, लेकिन काबर ओला नइ चढ़ा? वो मधु अउ कैटभ के भाग हो जाथे। अलग से धरती के पूजा करबे, हाँ, धरती माता के नाम से के पुष्प ओला अर्पण होही। अब अइसने अचानक गिर गे, पूजा करत हस, कहीं चीज गिर गे, वो मधु अउ कैटभ ला समर्पण हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर सेती वो धरती उठा के अउ भगवान में हमन नइ चढ़ा। त ये धरती में भगवान का अवतार नइ हो सके, ये मधु अउ कैटभ के शरीर से बने हे। त भगवान का अवतार होही, दूसरा धरती चाहिए, त सब देवता चल दी। कइसे करबो महाराज, तोर अवतार होही हे। त ये तो मधु अउ कैटभ के शरीर हे, त कइसे करबो? कथे एक काम करो, बैकुंठ के आधा टुकड़ा लेके जाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बैकुंठ के आधा टुकड़ा भगवान दे दे हे। ये बैकुंठ के आधा टुकड़ा दे दिस भगवान। त एकर नाम का नाम रही महाराज? कथे आधा को दिया इसलिए अयोध्या रहेगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आधा को दिया, बैकुंठ के आधा टुकड़ा दे दिस भगवान। मोर अवतार होही अउ बैकुंठ में मोर निवास हे, त मोरे अवतार होना हे त आधा घर ल लेके चल भैया, तमाशा खतम कर। अउ कहाँ धरती बनात हे? है नी? तेकर ले बैकुंठ के आधा टुकड़ा लेके जाओ, आधा को दिया इसलिए इसका नाम अयोध्या होगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अयोध्या बन गे, बैकुंठ के आधा टुकड़ा विश्वकर्मा लान के मढ़ा दिस। अब विश्वकर्मा लान के मढ़ा दे हे, बैकुंठ के आधा टुकड़ा अयोध्या नाम पड़ गे। अब अयोध्या पड़ गे तब उहाँ सब ऋषि महात्मा के निवास रही, है नी? त इहाँ नदी के जरूरत हे। स्नान ध्यान कहाँ करही? इलाहाबाद जात हस, गंगा में नहात हस। कइसे? हाँ, अब इहाँ अतका बड़ा अयोध्या बैकुंठ के टुकड़ा हे, त फेर चल दिन ओमन। कइसे करबो गा? नंदिया के समस्या हे, है नी? सब दर्शन करे रही ते मन स्नान कहाँ करही? अइसे किहिस नी, तब कहे लग गे विष्णु जी कथे, एक काम करो, कइसे? तुमन ब्रह्मा जी कर जाओ अउ ओकर कमंडल में, अउ भरा हे ते नून डाल के जाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त वशिष्ठ कथे, है नी, मिही जाहूं महाराज? कथे हव, अउ तिही पुरोहिती रबे। मैं पहिली कथा में बतात रहेंव ना, राजा मन के पुरोहिती करना कोई मामूली बात नहीं हे। त ओकरे कुल में भगवान के राम के अवतार होही। हाँ, तब जतका पाप रही ते सब कट जाही, तो पुरोहिती करबे ते सफल हो जाही। तब वशिष्ठ खंदे, त पुरोहिती काम वशिष्ठ करही रघुवंशी मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब वशिष्ठ पहुंच गे कहाँ? ब्रह्मलोक। ब्रह्मा जी कथे महाराज, बैकुंठ के आधा टुकड़ा ला भगवान दे दिस, अब तोर कमंडल में राखे हे तेला उंडा देते, है नी? अउ कमंडल के उंडा देते, है नी? तब वो दुनिया के तारे के कारण बन जातिस, नदी के निर्माण हो जातिस। अइसे कथे, ले भाई ठीक हे कहिके ब्रह्मा कमंडल ल उंडा दिस। अउ उंडाइस कमंडल हे त भगवान विष्णु के आंसू ही हो, आंसू गरगर गरगर बहात मानसरोवर डहर ले आत हे। अउ जइसे आइस हे मानसरोवर में, मानसरोवर रोक दिस ओला, आगे बढ़नेच नइ दिस। ये भगवान के आंसू हे, अब ये आंसू एमे मिल जाही मानसरोवर में, तब मोर मान सम्मान बढ़ जाही दादा। जेला नहाना होही ते इहाँ ही कहा। त वो हिमालय में कथे मानसरोवर में स्नान करे दे। विष्णु जी कथे महाराज, वो तो प्रयास विफल हो जात हे। कइसे? वो तो मानसरोवर रोक दे हे, आगे बढ़ने नइ देत हे। हाँ, अइसे किहिस त एक काम कर, भगवान नारायण कथे कि चंदन लगा हे सब, मोला जाए नइ लागे किहिस। मैं जाके नइ बोलों मानसरोवर ला, ते जा, अभी चंदन लगा हे ते का, ये मोरे प्रतिबिंब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। एक ठन राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अभी चंदन लगा गलत काम करबे, त नकसुरा म बजरंग बली बइठे, एक के गदर दिही तो ददा नइ बांचय। त भगवान वैष्णव धर्म ल मानथे, राम कृष्ण ल मानथे, ते मन ये चंदन ल लगाथे। कृष्ण के पुजारी, राम के पुजारी, है नी? अउ जे मन अइसने चंदन लगे हे, ते मन वैष्णव, विष्णु जी के पुजारी, राम के पुजारी, कृष्ण के पुजारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त एक काम करबे, ते जाबे मानसरोवर में, अब ये चंदन लगा हे, तेला अइसे धो देबे। उही मानसरोवर में धो दे, वो मानसरोवर ला जगह देना पड़ी। प्रेम से बोल दुर्गा। जय। वशिष्ठ महाराज जी मानसरोवर ला कथे, महाराज, भगवान नारायण के आदेश हे, आप ला जगह देना पड़ी। मैं जगह नहीं दे, नहीं दे। हाँ, अइसे कि तो मड़िया के बइठिस जाऊं, अब मड़िया के बइठ गे, अब मानसरोवर में चंदन ला धो दी। अभी चंदन धोइस नहीं, कांप के मानसरोवर, हे भगवान, अगर जगह नहीं दूं तो मोर मान सम्मान खतम हो जाए। ये तो भगवान के आदेश हे। इसीलिए नीचा अइसे करे, धो दे चंदन। अउ चंदन ला धोइस नी, तब तो जगह दिस, तब वो निकलिस गाँव हाल, है नी? नदी आ गे अयोध्यापुरी, अयोध्यापुरी से बहत हे, त एकर नाव का नाव रखबो महाराज? भगवान नारायण कथे, मानसरोवर रोके रहिस ना, हाँ? त उहाँ जाए त कइसे करे? कथे, सर ल यूं करे, कथे, बस सर यूं रही, अउ का रही? प्रेम से बोल दुर्गा। जय। कइसे करे तब मानसरोवर ले अइसे, हाँ? कथे, सर ल यूं करे महाराज, यूं मतलब हला दे, हाँ, त ओकर नाव सरयू रही भैया। जे अही ते सर ल नवा दिस, एकर करम मतलब कोटि कल्प काशी बसे, मथुरा कल्प हजार, अउ एक निमिष सरयू बसे, तुले न तुलसीदास। एकर महत्व पड़े, जे सरयू जी में स्नान जे भले मत कर, लेकिन वो तीर में जाके से सर ल घलोक नवा देबे ना, एक निमिष, त कोटि कल्प काशी, मथुरा कल्प हजार, एकर पुण्य तो एक निमिष में मिल जाही। ये पावर हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया। जय। सरयू जी भगवान विष्णु के आंसू हे, है नी? हाँ। अउ गंगा जी भगवान के चरणारविंद। प्रेम से बोल दुर्गा मैया। जय। अब ये दोनों बिना दुनिया नहीं चल सके ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।